जोहार रौरे मन के, मोर नाम है के नॉर्प्लेन क्रिकेटा और मोर यूट्यूब चैनल में रौरे मन के स्वागत है। আজকের টপিক হল চা জনগোষ্ঠী না আদিবাসী, টি ট্রাইবস और इंडिजिनियस। কোন टर्म ठू एबा কোন भाषा टू हमनी आदिवासी मन के निजे के आइडेंटिफाई बा पहचान दोए सही हुई असम के कॉन्टेक्स्ट में। असम के कॉन्टेक्स्ट में, कारण असम में फिर ई कंफ्यूजन बा ई विभाजन तो है। हमनी आदिवासी मन 50-50% हमनी बैठ जाहिन। 50% आदिवासी मन कहें काहे लेगेन कि हमनी आदिवासी हेकिन और 50% मन काहे लेगेन कि उमन चार जनगोष्ठी हेकिन। तो ई ठू हमने देखे पॉइंट कि सोशल मीडिया में, फेसबुक में कितना वार चलेला, कितना हीटेड आर्ग्यूमेंट चलेला। तो इके लिख के मैं ये वीडियो के बनाऊं ताकि एक हमने फाइनल एक जज करे पारिन, फाइनली एक कंक्लूड करे पारिन कि कौन ठू सही हुई, कौन ठू लॉजिकल हुई। ये मैं आदिवासी के कहा था जितना निकी खड़िया, मुंडा, संताल, कुड़ुक, उराव और जितना निकी 96 कम्युनिटीज में जेमा निकी ब्रिटिश परिया से 1860s से असम में अलाइन चाह खेती करे के वजह से या फिर दूसरा कारण से, तो से मन के रिप्रेजेंट करके मैं रोरे मन के बीच में के प्रेजेंट करा था। तो विशेष करके उस समय में आदिवासी मन छोटा नागपुर रीजन से आए। तो छोटा नागपुर रीजन कहाँ है? तो मध्यम झारखंड में है और छत्तीसगढ़ के पार्ट में है। तो मैं ई टॉपिक के स्टार्ट करे के पहले बा लॉजिकली आर्ग्यू करे के पहले ई वीडियो बा ई चैनल के क्रिएट करे के पीछे मोर इंटेंशन बा ऑब्जेक्टिव का है, से के मैं रोरे मन के आगे बढ़ते शॉर्टली प्रेजेंट करे खोजा था। तो मैं जितना नहीं कि सोशल बा पॉलिटिकल इवेंट्स असम में बा भारत में होएला एबा जितना नहीं कि बिल्स बा अमेंडमेंट्स बा जितना नहीं कि हिस्टोरिकल इवेंट्स है आदिवासी मन के रिलेटेड, तो से मन के मैं लॉजिकली आर्ग्यू करके बा एनालाइज करके रौरे मन के आगे बढ़े मैं प्रेजेंट करे के रोटे इच्छा है। तो रिक्वेस्ट करो रौरे मन के वीडियो के एंड तक देखबा और जानी कि निजे के ओपिनियन बा कोनो काहे काहे होले कमेंट बॉक्स में ड्रॉप करबा। तो पहले में हमने के बुझे लगी कि चार जनगोष्ठी बा टी ट्राइब्स कौन जगह से लानला, के लानला और इनका राजनीति बा पॉलिटिक्स का है के। तो असम सरकार ठू आदिवासी मन के चार जनगोष्ठी बा टी ट्राइब्स बोल के रिकॉग्नाइज करेला ऑफिशियली। तो हमने मान ई टर्म बा ई टाइटल से हमने बांधाई गेली, हमने ट्रैप हुई गेली। हमने यदि निजे के आइडेंटिफाई नहीं करें बा एसोसिएट नहीं करें ना टी ट्राइब्स बा x T garden labourers हिकिन हुई के, बोले हमने जितना नहीं की स्कीम्स है टी ट्राइब्स मन के लिख के, जैसे नहीं कि हमने देखें कि T welfare department है, T tribe welfare board है, तो ई मन से हमने लाभ लेके नहीं पारी ना। तो वैधता हमने के हुआ से लाभ ले पाड़ेला, कारण हमार लगे कोनो दूसरा मेकानिज्म आदिवासी मन के लगे सरकार नहीं बनाई दी, कारण हमने एसटी ना। तो जतिका शिप्स बा जितना नहीं कि T welfare department बा T welfare board से देवेक होएला, सेके हमने इनडायरेक्टली बा डायरेक्टली यदि हमने बेनिफिट्स के लिगिन होले हमने टी ट्राइब्स एबा चार जनगोष्ठी टर्म के हमने के प्रमोट करे नियर होएला। तो मैं रोरे मन के ब्लेम नहीं करा था, हमने के एसेंस असम सरकार ट्रैप कर दी है कि यदि हमने वो टर्म से हमने यदि एसोसिएट नहीं कराए हुई, हमने टी एबा x T garden labourers हुई के हमने यदि पहचान नहीं दी हुई, बोले उस स्कीम्स के हमने के लाभ ले नहीं सकायला। के पूछे लगी कि जितना निकी T and X T garden labourers एबा ट्राइब्स के लिख के जाने की मैकेनिज्म बनाला है बहुत टी डिपार्टमेंट के द्वारा, तो उ मन के एक ठू राजनीति चलेला, उ मन एक ठू पॉलिटिक्स खेले। हमने के पूछे के लगे कि उ मन के होल्ड है, उनटे पहुंच है, उ मन पॉलिटिक्स खेलेन कि जे कैसे हमने ई आइडेंटिटी बा T tribes term के हमने मेंटेन एबा सस्टेन करके रखे पारा। कारण यदि सस्टेन करके रखे नहीं पार पाए होले टेक्निकली जितना नहीं कि T welfare T tribes के लिखे जितना नहीं कि टी ट्राइब्स बा x T garden tribes के लिखे जाने की डेवलपमेंट बोर्ड मन है, से मन सब टेक्निकली इनवैलिड हो जाए। तो वो मन नहीं खोजे ना, सेके हमनी के बुझे के लगे। तो ऐसे में हमनी के ओवरऑल आदिवासी मन के डेवलपमेंट के लगिन दूसरा एक ठो बोर्ड क्रिएट हुई, जैसे निके ट्राइबल्स मन के लगिन tribal welfare board ऐसे ना है, किंतु असम के कॉन्टेक्स्ट में का होएल कि development of T and X T garden tribes बोल क्या है, यहाँ डेवलपमेंट ऑफ आदिवासी बोल के कोनो एक ठो मेकनाइज्ड ऑनटे डिपार्टमेंट बनल रखे, तो से बटे से हमनी वैधता हुई जाहिन। तो हमनी के इस सरकार के पॉलिटिक्स के बुझे लगी पॉलिटिकल एजेंट्स मन हर एक डिपार्टमेंट में रहे ना, तो मन कैसन निकी आदिवासी मन के काले के डिवाइड के को रखे पर भाई। का लेखे ई टर्म्स के मेंटेन करके रखे पर भाई, सेकर ऊपर मन बहुत काम करत है। और दुर्भाग्यजनक, हमने बहुत आदिवासी भाई बहन मन वो मन के जाल में हमने फंस गेली। हमने के बुझे के लगी कि ये दुनिया में 195 ठो कंट्रीज है, इतना बहुत स्टेट्स है, इतना रीजन्स है, इतना डिफरेंट कल्चर है, इतना डिफरेंट ट्राइब्स है, लेकिन कोनो एक ठो जैत के टाइटल ठू एबा आइडेंटिटी ठू केकरो ओंटे कमोडिटी से लिख के नहीं बना है। किंतु हमार असम में फिर हमने के देखे पाई ना कि का लेखे ओंटे चाह से एक ठो ट्राइब के आदि सरकार ठू निजे के पॉलिटिक्स एबा बेनिफिट कर लगिन ओंटे चाह कमोडिटी से एक ठो ट्राइब के क्रिएट कर देला। तो हमने के बुझे के लगी कि जब तक हमने ये आइडेंटिटी के, यानी कि टाइटल टी ट्राइब्स के हमने मेंटेन करके रखा, तब तक हमने कॉन्स्टिट्यूशनली कोनो दिन एसटी पावे के योग्य नहीं हुआ। काले हमने कॉन्स्टिट्यूशनली नहीं पावा? कारण जितना निकी एथनोग्राफिक स्टडी एबा गवर्नमेंट स्टडी एबा जितना निकी रिसर्चर्स मन कोनो दिन अपन स्टडी में इके कंक्लूड नहीं कर पाए कि टी ट्राइब्स बोल के उनटे जैता है और उमन कॉन्स्टिट्यूशनली उमन के एसटी एबा वेकर हक है। इके कोनो दिन उमन एस्टाब्लिश नहीं कर पाए। और जुदी हमनी कॉन्स्टिट्यूशनली हमनी पावे के नहीं पारी बोले, टोटली इटू गवर्नमेंट बा पॉलिटिकल will में आई जाएगा। और हमनी के बुझे के लगी कि सरकार जब तक डिमांड के मीट बा रिकॉग्नाइज नहीं करेला केकरो ट्राइब्स के बा केकरो के, जब तक उमन के सरकार टू अंडे पॉलिटिकली बा इकोनॉमिकली बेनिफिट नहीं होएला। दुई नंबर में होला, जुदी इकोनॉमिकली बा पॉलिटिकली सरकार टू इफेक्ट पवात है केकरो डिमांड कर लगिन होले, सरकार टू ई कंडीशन में बाध्य होएला एबा डिमांड्स के मीट करेला। तो हमने के बुझे लगे कि यानी कि करेंट टाइम्स में हमनी कॉन्स्टिट्यूशनली एक ठो डेमोक्रेटिकली हमनी फाइट करे पारी ना हमने डिमांड कर लगे, किंतु हमनी के सोच विचार, यानी कि ओपिनियंस डिवाइडेड है, हमने ऑलरेडी भाग भाग हुई जाहिन। तो से बटे से हमने इके हमनी फाइट बा डिमांड करे नहीं परा थी। इकर संगे संगे हमनी नेगोशिएट करे पारिन सरकार से, किंतु हमनी मन के ओपिनियन टू डिवाइड हुई जाए के कारण से हमनी नेगोशिएट करे नहीं परा थी। और इकर ये डिवीजन के एक मूल कारण तो होला हमनी के टी ट्राइब आइडेंटिटी। तो ई वीडियो के ज्यादा इंफॉर्मेटिव करे के लिए मैं कई ठो इंटरेस्टिंग फैक्ट्स के रौरे मन के आगे बटे मैं प्रेजेंट करे को चाहता। का लेखे में टी गार्डन्स तो असम में एग्जिस्ट कर रहा है और का लेखे में इतना बगरा आदिवासी, इतना बड़ा संख्या में असम में आदिवासी मन का लेखे में आला है, से के रौरे मन के तानिक बुरुंजी खुल के रौरे मन के आगे बटे में प्रेजेंट करे को चाहता। तो पहला बात, रॉबर्ट ब्रूस तो एक स्कॉटलैंड के एक्सप्लोरर रहे। एक्सप्लोरर के है का जेमन देश दुनिया घुरबाए और हुआ के रिसोर्स मन के देख पाए, कल्चर के देख पाए, काले के मन पॉलिटिकली उनके रिलेशन बने पारे एबार काले के ट्रेड रिलेशन बने पारे, से मन के ऑब्जर्व करके मन अपन देश में जेकुन रिपोर्ट करवाए। तो ओहे एक्सप्लोरर रॉबर्ट ब्रूस टू 1823 में असम में एक जंगल में चा गाजा को देखे पाला। एहे लेखे चाबुआ डिस्ट्रिक्ट में फर्स्ट टी प्लांटेशन एबा गार्डन टू फर्स्ट बनाए होला। तो मैं रौरे मन के खन बताबो का लेखे ब्रिटिश के नजर टू असम में पड़ला। तो 1833 सन के बात है के जतिकन चाइनीज गवर्नमेंट के संगे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी to उनटे एग्रीमेंट करे खोजत रहे, मोनोपोली ट्रेड के एग्रीमेंट। मोनोपोली ट्रेड माने का जितना निकी ट्रेड के import export, pricing, trade control to सब ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी के हाथ में रही। किंतु चाइनीज गवर्नमेंट टू के संगे मन के ई बात टू नहीं मानलक, कोनो डिसएग्रीमेंट होला खान। तो से बटे से उ मन के माइंड टू, ब्रिटिश के माइंड टू असम में शिफ्ट होला। तो से बटे से की जन इतना टी गार्डन टू बनाए होला। तो से बटे से की जन आदिवासी मन के इतना भारी मात्रा संख्या में आवे होला। तो चाइना में का काले उमन के ध्यान तो पहला में रहे, तो हुआ बढ़िया टी क्वालिटी टू बढ़िया प्रोडक्शन होत रहे, वहाँ के क्लाइमेट टू फेवरेबल रहे। तो ओहो मन हुआ डिसएग्रीमेंट होला, तो से बटे से उमन के ध्यान टू हिया आला। और कारण ओहो मन देखे पाला कि आसाम के क्लाइमेटिक कंडीशन तो बहुत सही है और क्वालिटी टी प्रोड्यूस करे पारेला आसाम के लैंड टू। जुदी ई एग्रीमेंट to China government के संगे हुई जब तक 1833 सन में बोले, की जन आदिवासी भाई बहन मन की जन आसाम में नहीं होता है इतना, जितना निकी एखन के पॉपुलेशन के हिसाब से आए। हमनी मन जानिन कि टी इंडस्ट्री to labour intensive है के यहाँ मैनुअली काम करे लगेला, तो से बटे से बहुत लेबरर्स के जरूरत रहे। लेकिन एक ठो टी गार्डन के एक ठो रिक्वायरमेंट है। यहाँ फुल डे लेबर एंगेजमेंट के जरूरत है और जिन ईयर एक्सपांशन करत रहा है, जिन ईयर ब्रिटिश के ऑब्जेक्टिव रहे कि ह्यूज स्केल प्रोडक्शन करके यहाँ से प्रॉफिट गेन करे पारबेन, तो ओहे ले बहुत लेबर के रिक्वायरमेंट रहे। तो उस समय में आसामीज लोकल रेसिडेंट्स मन काम करे नहीं खोजत रहा के कंटिन्यूड लेबर फोर्स के जरूरत रहे। तो से बाटे से उमन के ध्यान टू अलग कौन बाटे से हमने लिख के आने पारिन। तो पहला में उमन पहाड़ियास मन से ट्राई कर रहा काम करे के लिए और पीछे में बोरोस मन के एम्प्लॉय कर रहा चा बागान में, किंतु उमन के डिमांड टू बहुत ज़्यादा रहे। उमन वेज के भी ज़्यादा खोजत रहा और क्वालिटी ऑफ राहेक सहे घर मन के भी उमन के फैसिलिटी टू बेसी खोजत रहा। तो से बाटे से उमन के मेंटेन करे नहीं पर ब्रिटिश सरकार। तो 1840s के समय में बहुत ड्राउट रहे, बहुत अनएम्प्लॉयमेंट के महामारी रहे। से समय में विशेष करके छत्तीसगढ़, झारखंड जो उ बाटे करके स्टेट्स के कंडीशंस के देखिन होले। तो उस समय में यह एडवांटेज के लिख के यह ब्रिटिश सरकार के, ब्रिटिश ईस्ट इंडिया के, यानी कि दलाल ब्रोकर मन के उमन असाइन कर दिला कि तुमने लिख के आवा और यहाँ एम्प्लॉय करा, तुमन ले जितना के बेनिफिट्स लगी सके दी के। तो ब्रिटिश के समय में हमने के कुली कहत रहला, इस समय में हमने के चा जनगोष्ठी कहें। दुख के बात है कि उस समय में जाते खान ब्रिटिश मन के समय में हमने के कुली कहत रहलन, से बाहर आदिवासी मन के इतना क्षमता नहीं रहे, इतना पावर नहीं रहे कि वो मन के विरुद्ध में कोनो कहबाए। लेकिन आज के समय में तो चा जनगोष्ठी एक ठो डिरोगेटरी टर्म, यानी कि ऑफिशियली आसाम टू कहेल और जो गोटाए आसाम, गोटाए भारत वो नाम से आदिवासी मन के जानेल। लेकिन हमनी मन दुख के बात है कि, लाज के बात है कि हमने 50% आदिवासी मन ई टर्म के लिए हमने मान गेली और निजे के आइडेंटिटी के टी ट्राइब्स बोल के कहे लगिन हमने राजी हुई गई। तो आसाम सरकार के जानी कि उनके स्ट्रेटेजी रहे, यानी कि ब्राह्मणवाद पॉलिसी रहे कि कैसे हमने आदिवासी मन के डिवाइडेड रखे पारा, जाते मन के बीच में यूनिफिकेशन नहीं होएला। ओहेले उमन के पॉलिसी जानी कि रहे टी ट्राइब्स देवे के। तो ओहे पॉलिसी के लिख के आदिवासी मन एखान विभाजन हुई गेला। हमने देखे कोइन के सोशल मीडिया में वार होए, 50% आदिवासी मन टी ट्राइब्स के लिए डिफेंड करे ना। मोर ओपिनियन में टी ट्राइब्स टू ओंटे टाइटल है के ई कोनो दिन आदिवासी मन के लगिन आइडेंटिटी होए नहीं पारे। तो मोर बाटे से रोरे मन के ऊपर एक विनती है कि कोनो दिन पॉलिटिकल बा इकोनॉमिक लाभ के लगिन, आर्थिक लाभ के लगिन रौरे मन निजे के टी ट्राइब्स बोल के आइडेंटिफाई नहीं करा। तो जते हमने स्टैटिस्टिक्स के देखिन होले, 53% of the tea production all India basis में देखल से आसाम के टी इंडस्ट्री टू देवेला। तो इकर कारण से आसाम के जीडीपी ग्रोथ टू सिग्निफिकेंटली यह टी इंडस्ट्री के लगिन बढ़ जाहे। तो किंतु यानी कि लेबर, यानी कि टी गार्डन के बना है, से मन के ऊपर इज्जत टू आसाम सरकार एबा बहुत जन के प्रति केकरो नाखे। कारण যদি आसाम सरकार के एबा भारत सरकार के आदिवासी मन के लगिन चा बागान में काम करिया के लगिन যদি बढ़िया के लगिन कोनो सोचे के इच्छा रहता कोले, उमन जरूर प्लांटेशन लेबर एक्ट 1951 के इम्प्लीमेंट कर। যদি प्लांटेशन लेबर एक्ट 1951 यानी कि कानून बनाई हुई है, যদি उठू बढ़िया से इम्प्लीमेंटेशन हुई रहता होले, आदिवासी मन यानी कि बागान में काम कराते हैं, से मन के आर्थिक और रहे स्थिति काफी बढ़िया होता और उमन उनटे गौरव से बागान में काम करता है। तो अंतिम में मुझे कहे खोजत हूँ कि हमनी की आदिवासी कहाई लेके लगी हमनी की गौरव फील हो गई। सरकार का कहे, आदमी मन का कहे, वो बेलेग बात, लेकिन हमारे एक ठो एकला निजे के आइडेंटिफाई देवे के लगी एक ठो वर्ड से हमनी आदिवासी है कि जोहार। तो इठू मोर पहला वीडियो रहे गाइस। मैं ई वीडियो में निजे के पर्सनल ओपिनियन के मैं शेयर कर लो, रौरे मन भी शेयर करे पारबाइन और मोर इंटेंशन टू नाखे कि रौरे मन ऑफेंड होबाइन किसी भी तरीके से। मोर ये इंटेंशन तो बिल्कुल नाखे। मैं जितना पारो लॉजिकली मैं देखे के कोशिश कर लो और मोर ओपिनियन के शेयर कर लो। तो अंतिम में मैं इखे रिक्वेस्ट करोन कि सबे मन सपोर्ट करबा, लाइक करबा, सब्सक्राइब करबा और ढेर सारा प्यार देबा। इके कह मैं ये वीडियो के एंड करोन। धन्यवाद, जोहार।